जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी 8 बज के 41 मिनट हो गए हवय, है ना। अउ मैं हा अभी खाना पीना बना के बैठे हव, है ना। अउ का का सब्जी बनाए हव मैं बता देता हूँ। करेला अउ चना के भुंजिया बनाए हव। करेला में चना डाल दे हव। अउ ऐसे तो करेला बनाते हो तो हमन नहीं खाते, बस पापा बस खाते अउ अम्मा, बाकी हमन नहीं खाते, तो ओमा चना डाल दे हव, त सब झन के काम आ जाही। अउ दाल अउ लौकी बनाए हव, है ना। त खाना पीना बन गए, है ना। अउ रोटी भी बना रहे हव, त पापा नाश्ता करके स्कूल गिस हे, आज शनिवार है तो जल्दी गिस हवय, है ना। अउ बन गे मोर खाना पीना, थोड़ा देर के बाद फिर मैं नहाहूँ, ठीक। त अभी मैं थोड़ा से वीडियो एडिटिंग कर लेता हूँ, ओकर बाद फिर नहाए ला जाहूँ। संगवारी, अभी सुबह के 7 बज के 42 मिनट हो गए और फिर मैं ह खाना पीना के तैयारी करत हूँ। तो चूल्हा में बनात हूँ, चूल्हा में से रोज बनात हूँ, लेकिन सब्जियों उब्जी मतलब दाल वाल सब लोग बना दे हूँ। तो कोहड़ा के भुंजिया बनात हूँ, ठीक है, सूखा मिर्ची, प्याज और जीरा के फोरन दे दिए हूँ। मन जान देते हैं, वाह। और इतनी बार दाल बन गई हमर, है ना? भात बचे भी नहीं बनाए हव, पहले सब्जी बनात हव, ओकर बाद फिर बनाहूँ भात ला लास्ट में। तेरे बिना जीना सीख। जय जय संगवारी हो, इधर उपास आवत हे, हल का हल हल षष्ठी, हल षष्ठी, कमरछठ कहिथे। कमरछठ। तेखर बर पसहर चावल अउ खाए बर ये हमर खट्टा। अउ ये हरे पास्ता संगवारी हो। ये ले चिंटू, खा। जा, 70 रुपया देवन हो। अरे उसको तल के खाते हैं पगले। तो घर डहर नहीं जाता। 70 रुपये। हाँ, तो अम्मा मेर मांग। हाँ। तो आखिरकार संगवारी हो, जे नानू ह आके नगदा तलत हे, ओमे नगदा ले हन तेन ला, अउ नहाइस हे, तो हम सीधा नगदा तले बर, ये दे, किचन में आके नगदा तलत हे ना। काबर कि ना मैं चाबे कोकमे वाला बिकट पसंद हे खाए बर। मैं भात खाता हूँ तो मोला पापड़ और सलाद, नड्डा, मतलब प्याज व्याज, ये सब मोला अच्छा लगथे खाए टाइम। मोर भात साग में चार चांद लगाथे मन। और दबा के खाता हूँ। त संगवारी हो, अभी 3 बज के 31 मिनट हो गए हवय। अउ हाँ ना, मन हा आज दिन भर, मतलब दोपहर भर ताश खेले हन, अब ताश खेल के आ गए हन, पानी गिरत हे त अब का खेलबो? अब लूडो पार्टी होही एक ना। इसे मोर कान पिरात हे संगवारी हो, तेल डलवा। और आपका क्या वो दुख रहा है बेटा? कुछ दुख रहा है? दर्द दे रहे हैं कुछ? ए सब झन ला खुद दर्द देथे। ए दे अभी नाखून में दे, में ला दे, लिया कर दे। हाँ, मार, मार, मार सीख दे। बात ना लग दे करे। हाँ, देख सकते हो गाइस, इस छोटे से बच्चे को, ये अपनी मामी को कैसे मार रहा है। इंग्लिश में क्या बोलते हैं? मुझे पता। पता है। सिखाए थे। जल्दी बताओ। बताओ। हाँ? किची। जा कंघी लेके आना जा। तो चलो अब लूडो खेलथन बाद में। हम लूडो नहीं खेलेंगे, हम लूडो हम तो लूडो खेलेंगे हम। देख, देख, देखो, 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 देखो कैसे काट रहा है, देखो, देखो, देखो। किस्सी कर रहा है, आप नहीं काट रहे हैं ना। जब एक रोथे होथे ना, मतलब रोथे या फिर बदमाशी करथे, त अगर वीडियो बनाहूँ ऐसे कहिथव ना, त फिर ये सब ला अपन बंद कर देथे, नहीं बदमाशी करे, सीधा बच्चा बन जाथे। एक बार काटे रहिस त पूरा खून निकल गइस, इसला काटते काट। जाना अपने दोस्त के साथ खेलना। छुट्टी हो गई। छुट्टी हो गई स्कूल के, बाद में मिलबो। संगवारी हो, पापा लेके आए हे एती बर समोसा बड़ा, अउ खेलत रहे ना, तोहर मामा हा ना, खेले जा रहे तो रोकटैया तो बेकर गोटी मारिस ना, त एला कोन चलिस, एला का करिस, चलो बेटा, मामा खेलना नहीं आता ना, मोर आए बिना चले काहे रहा, तुमन खेलबे काबर करे हे भाई? हाँ, हाँ, हाँ। त अपन 400 वेट करत हस, तेती बर चिंटू। अब तो समोसा खाने वाले हो, बड़ा नहीं खाओ। अम्मा खाती है, बड़ा दे दो। वो दू ठा रख लिया बड़ा। रख ले। अब मामा अरे देवन दे मैं। अभी शाम के 5 बज के 33 मिनट हो गए, हमन में बैठे रहेन, आगे चाय वाय पी डलेन, है ना बेटा, चाय पिए है ना? अब खाना पीना के तैयारी करबो, त आज पुलाव बनाहूँ। अउ देखो कैसे कैसे काला काला दिखत हे, है ना? अउ टमाटर के फतका देते चिंटू, टमाटर छांट छांट के ओमा डालत हे चटनी बनाए बर। अउ थोड़ा सा आटा बचे हे, ओखर पापा बर रोटी बना दूँ। त ले जतन हंसिया अउ रखे बर काट काट के। तो चलो काट लेथन। हो तो गया बेटा, ज्यादा नहीं बनाएंगे। इधर इस तरह टमाटर ला पूरा निकाल दे हे छांट छांट के। इतना मामा को पूरा चूचू लगेगा ना, तब समझ में आएगा उनको। चिंटू का काम। बस कर, बस कर, हो गया, उतना ही बनाएंगे, ज्यादा हो जाएगा उतना सारा। तो चला, अभी काट लेता हूँ, ओकर बाद फिर आप मन से मिलबो। तो संगवारी हो, अभी एती बर मैं हा टमाटर के चटनी लगा दिए हूँ, फटका। बस ये भुंजात हे। कस्तूरी मेथी, प्याज, मिर्ची डाले हूँ फोरन, अउ टमाटर अउ नमक डाला थे। बाकी हल्दी, धनिया पाउडर अभी डालहूँ एमा। अउ भुंजान देथा टमाटर, अच्छा से गलन देथा। एती बर पुलाव बर मैं हा चावल भी धो लिए हूँ, अउ सोयाबीन के बड़ी, आलू, टमाटर, धनिया पत्ती, मिर्ची अउ प्याज। अउ एती बर हे सब खड़ा मसाला, जीरा, तेजपत्ती, लौंग अउ गोल मिर्च अउ ये बड़ा वाला इलायची, सब ला इकट्ठा कर लिए हूँ। एती बर कुकर बन जाही जब चटनी ना, ओखर बाद फिर बनाहूँ मैं हा पुलाव ला। अभी सिर्फ 6 बज के 12 मिनट हो गए, तो 7, 7:30 बजे तक बनी आराम से, तभो कोई वो नहीं होगा, काहे कि अभी नाश्ता करे ना समोसा बड़ा, तेखर ले हल्का फुल्का बस थोड़ा थोड़ा खाबो, इसे पी के बनात हन। हो गए अब शाम के 4 बज के 50 मिनट हो गए और एती बर चूड़ी वाले आए होते, हमन जाथन चूड़ी लेके। चला रहा हूँ, देखबे। प्लेन प्लेन थे। ये तो है तो कहीं पर। तो संगवारी में रेड वाले ले हन, लाल कलर के अउ हरा कलर के निकालत हे। ओती दीदी ले नीला कलर के पहिनत हे। अउ अम्मा बर हरा वाले ले हवन। रुक, रख, रख। फूटे वाले फेर थोड़े दे दे आज। निकाल दे दीजिए। त फूटल का करबे तैं? का करबे तैं, हाँ? फूटल का वापसी होते।